सगळ्यांकाय नमस्कार. मिगल षड्रसा कुकिंग चॅनल भितरी आम्ही महिना 2 पंता म्हळ्यार 1 तारीखेक आणि 15 तारीखेक कुकिंग विथ फॅमिली म्हणलेले एक सिरीज घालता आयल्यांची तांतूला आयजी अनेक नव एपिसोडाक तुमकां पुरा जनांक स्वागत. आता हे शूटिंग करच्याक हांव खंय आयल्या म्हळ्यार बँगलोर आयल्या. बँगलोर आमी अनेक जावे ते आयल्या. ऑलरेडी मिगेले दोग तेग जावांक हांव इंट्रोड्यूस केल्या ह्या सिरीजांतू. आतां मिगेल अनेक धाकली जाव तिगेलें नाव नीता भट म्हणून सांगून आता बँगलोर तांगेल घर कडेन येवन कसं की एक स्पेशल करतस खंय ती कसं करता म्हणून आमी निमगुया तिगे लागी. ही मिगेल धाकली जाव नीता भट म्हणून सांगून ती आज आमी तिगेल घर कडेन शूटिंग आयल्याची ती कसं की एक स्पेशल रंद करून दित काय आमी कसं म्हणून तिगेला निमगुया कसं करून दितस आज आमकां. पड्डाळा फण्णा पत्राडो म्हणून पड्डाळा फण्णा पत्राडो इद्दोळा ऐकय नी खावय नी रेडी जाला हांवें पुराय वचावे वासरे येस वासरे वच. हिवय एक लायक कुक आमगेल फॅमिलींत वरलेले जन आसल्या वरी तशी तिगेल्या कुकिंगान तुला एक बेस्ट डिश म्हणून येते म्हण आमगेले अनेक पत्राड्या वरीच वे सेम तशींची जाल्यार तूं हांगा घाला 2 चमचे तांदूळ चटती सोय घालच्या का आनी 2 चमचे तांदूळ हिंगू चिंचांब बाकी पुरो पत्राडा घाला म्हण केजी ते फर्स्ट तिंबत घाला हांवें तूं हांगा. होय ओके ह्यात कितले वेळ तिंबोका ते एक 10-15 मिनट वेळ तिंबला पुरो पोटाळ शिंदोन जाता ते तिंबता मागीर वाट्टू न्हू सोयेनी घालून वाट्टूचे. सोय मिरसांग वाट्टूचे. आतां तूं आतां पड्डाळ रेडी करी हांवें. हे पोय हे बेंगळुरा भितर हे पोय खंय दुखून हाडले मी जमा तुवें ते म्हगेल अम्मा थंय दुखून पॅक करून हाडलेले गांवांक गेले गांवांक गेले लोळारी हांगाण कांड व्हरले काणून दवरले असेल सगळी करूंक वय बदल आय कसल पुरो आयटम आमी ते प्लेटार न्ही कोण ते धुवन घासून बशी बदला हे धुवचे न्ही कांड व्हरचे काणून दवरचे पोटाळाचे काडचे पयले साली पुराक साली काडून क्लीन करून धुवन घेवचे पड्डोळे मागीर पातळ पातळ करून शिंदोवपाचे स्लायस करून आमी उपकरी शिंदिता पळय तशींची जाल्यार ताज्या पशी चिक्की पातळ करून शिंदोवका थोडी म्हळ्यार उदक घालून रिंग अशी की हाफ रिंग हाफ रिंग उदक घालून नाका फण्ण घालचे आनी मीठ घालून चिक्की सिम करून दवरचे थंयच्यार दशीत तर मागीर वाट्टेल मसालो घालचो. हांव आज वर आयकनी खाय न्ही हे पड्डाळा पत्राडो म्हगेल मामा मान करचे आशिल्ले तिणें हळू हळू कुडको करून करचे आशिल्ले स्टफ करून की टफ करून अशी ती ताची केक घट्टी जाता आशिल्ले हाफ रिंग्स करून ओके आता धुवन घेता आनी धुवन शिंदून घे शिंदून घे. आता आमी पड्डाळ शिंदून घेवया पातळ पातळ स्लायस करून स्लायस करून घेवचे. बीजू नसल्यार काडका तर नसल्यार तांतू सोडचे ते परमळ जातात ना मेळ येता मेळ येता वय एक परमळ येता ताज्या म्हणून कितले जाता हाफ स्लायस जाय नाही 1/4 कालो कालो भाग कितले पातळ जाता पळय तितले पातळ केल्यार छान टेस्टी जाता मेळ येता ते मसाला चुटून त्यावेळी तू तांदूळ घालचे बरी बाइंडिंग खातीर मात्र तितली ताकासचे टेस्ट सोयेचे होय पड्डाळ परमळ आणि ते सोयेचे टेस्ट वरलेले पत्रडा कने कस्ट डिफरन्स तितले अनेक पत्रड चड फावरी जाता त्यामुळे आमी तांदूळ चड होय वाची केवणी जाता याची केवून जाता. कसं पुरा करता पळय कसं इनोवेटिव्ह आयडियाज पळय हे तुगेल मामा मान करचें म्हणल्यार हडहड कुडको करून करचे थोडेशी करून गेली आयडिया तू थोडे चेंज केला. एक दीस उपकर फण घालतना शित्या करूनच म्हणून दिसलें म्हाका पत्राडा पान मेळना ती रोळारी वय वय करेक्ट या पत्राडा पड्डाळ साधारण पुरा मेळटा पळय पत्राडा मुचळ काडतना घम्माने पत्राडाच्या पुरमळ येता तुका पान मात्र ना पड्डाळे वय आणि ते पड्डाळाचे पुरमळ ताजे ब्लेंड जाता ते कुडको करून केल्यार चिके घट्टी जाता म्हणून स्टफ करून केल्यार वय म्हळ्यार तांदूळ घालता न्हू तांदूळ घालून ते शिजून येता आनी तांदूळ उद्दा पुराय वचून ते घट्टी जाता वय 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 पुरा स्लायस करून घेवचे पड्डाळ पुरा पातळ करून शिंदून जालें आनी आतां मिक्सी घाल्यो मसालो करचो ओके बरें.
आता कसं पुरय घालता वाटतो का आता ती मैल तांदूळ चिंचांब हिंगू आणि सोय व्या आणि सोई मिरसांग भाजील मिरसांग नाही हरवी मिरसांग हरवी मिरसांग एक 10-15 मिरसांग तिखसाणी आणि सोय आणि सोई चटती सोई हां हां एक सम आता आता आमकां साधारण एक वळाची सोय जाव का की हां जाऊ का एक 2-3 पोटाळ घालचे जाल्यार एक वळा सोय घालचे कितले सोय घालता तितले रुची जाता होय म्हण आता सोयीच ना वासा सोयी विंगड असं कसले ना होय. तांदूळ खाली बाइंडिंग मात्र ताका ओके भाजी न तेल मिरसांग ना मिरसांग होय आम्ही पत्रडा वय घालता वय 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 सेम सेम तशीच ते नय पेस्ट कोण घेवची व्या वाटून घे मस्त नाही जाऊ का म्हणणं हां साधारण हां चिक्की कर असला वाटलं आम्ही पत्रड्या मसला वरीची तशीच होय मसाला रेडी झाला आणि आम्ही पण्ण घाल्या इथलं मसाला पुरो हां इथलं नाही याला नाही झालं पुरं, होय. ओके आणि पण पण्ण घालचे होय आता तेल तापलंय नारळ्याला तेल घाला रे पुरंबळी जाता हां हां तेल तापतरी फर्स्ट सासम घालचे हां सासम पडपडेव का संपट आम्ही फण्णा पत्रडा घालेल सेम फण्ण सेम पडणं ओके त्या तिकीट चढते का कमळारी पड्डाळा उद्दा घालून आधी कोणू तिकीट चढते त्या वय त्याला एक भाजून येऊ पण त्याला मुळा लागता त्याला चढ घाल त्या आम्ही फण्णा पत्रड द्याला रे तशी ना त्याला चढते घालचे हा संपड पडेल आता मेथी आणि उडदा डाळ घालता मेथी उडदा डाळ आणि ते सासम पटपट येतानाची पत्रड्या पण मळायच्या स्टार्ट झालं जास्त होय सांगितलं पाळांना मात्र ना पड्डाळायच्या त्याला पूर्ण मोडून पत्राडा सेम पत्रडा पत्रडा पान मेळलं ना तिला ना पड्डाळा पत्रडा करून एन्जॉय करेल पत्रडा टेस्ट आता करबेव घालता हां करबेव भाजून जात तरी पड्डाळ जाईल इझी असं कशी मस्त एक कष्ट म्हणणार ना उपकार खाली उपकार पण घालचे बदला एक मसालो घालून पण घालचे पण पत्रड एन्जॉय केल्या वरी जाल्यार उपकार आहे बदलाक एक डिश आहे जाल्यार आयडी सुपर आसा पण ना एक चूर भाजून घेवका की एक चूर उन्नार घेवका की आता तू पिट्टा मीठ घाल आता हक्का समेत सेरसून घालचे पिट्टा समेत ना पिठा घालून ना हाका घालचे हां तर दोन्हीचे वट्ट कुडसून घालचे होय आणि भरसून हाई कमी वरता ना पटाळ्या उद्दा चढता हां वय वय पण शिकतं पटाळ्या हां अर्ध पटाळ शिकतरी मागीर मसालो घालतो हो अर्ध पटाळ शिकतरी शिकते पटाळ आता हे दांकून दवरून हांवें दामपून दवरतो असं हाई फ्लेमारी दवरचे दामपून दवरतो होय हां तेन्ना ते समा पड्डाळ सुकून उद्दा येता उद्दा येता तेच उद्दा पोवतात ओके आता एक 2 मिनट शीत घे होय पटाळ अर्ध शिजून गेले आणि आता मसालो घालचा मसालो घालून जात तरी सिम करून दवरता तांदूळ मुळाला तांदूळ मोळा लागता वय मसालो घाल्यावर मसाला थोडेच मिक्सर आयदन धुवून एक अर्ध दोन उद्दा पापडतो आणि ते चाण समजची हां सिम करून दवरला रे हां आणि तू भाजला रे आता गमा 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 पुरंबोळे ನಂಗೆ ಬಸರೆ ರಬ್ಬುದೇನ ತಿಕ್ಕಲ एक ಸೂಪರ್ पुरंबोळे ತರ್ಸ हे ಎಂತ ಆ ಶೀತ ರೆಡಿ ಅಸ್ವಾ ನಂಗೆ ಶೀತ ಕೊರ್ಕ ಉನವನಾಯ್ತಿ उन्हा शीत नी पड्डाळा पण्णा पत्रडो तुमका तोंडा उद्दा येईल की गत ना मक्कंत तोंडा उद्दा आयले आणि ಬರ್ಸೋನು ದಂಪು ಸಿಮ್ ಕೊಂದು ಬರ್ತೀವಿ ओके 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 तर शिजवता येईल हां इथले झालं त्याला साईड सोडले पडत हां हां शिजलं म्हणून झालं सिम करून 4 पटी चाळलं झालं मध्ये मध्ये पण चाळत मला तांदूळ घालला देखून गल्ला देखून मुळाला घालना तशी त्याला या साईड आहे भारी टेस्ट जात माझी हां चिकेची वय त्यात पण्णा पत्रड करता नाही तशी ना तशी जातात पुरंबोळ्यात इतलेला एक पुरंबोळ्यात आणि पळयतना टेम्प्ट जाता तू घेऊन शीत करी पटापट एक जेवण करूया ओके
पन्ना पट्टाळ पत्राड मोळत म्हणलं रेडी जातात खाऊन म्हाका काय एक कितली की वेळ जाली पण घालू सूर जाय देखून आज एक टेस्ट करपा म्हणून दिसता असं तें खाव न्हू तावळ देखून आज आमगेलो आज तेरा पन्ना पत्राडा परमोळ ते दूड जास्त आशिल्लो सुपर जाला तिखसो मिरसो जाम भारी लागला आणि ते लाईट पड्डाळाचे क्रंचीनेस पळय ते मागीर लाईट येता असं ते तूप दागान शिजयली देखून ते पड्डाळ वीर वचले प्लस ते उडदा दाळे आणि मेथी ससम तांचे ते फण्णा परंबोळ सुपर तुम पूरा जनांना हे स्पेशल एक पत्र ट्राय करून पळो का मेगेल षड्रसा कुकिंग चॅनल लाईक शेअर कमेंट करू का असल पळय सिंपल लाईक डिशेस मेगेले चॅनलांत हांव घालता आसता तुमकां इश्ट जालें म्हण जाल्यार तुमी तुमगे व्ह्यूज कमेंट सेक्शनान भितर शेअर करू का थँक्यू फॉर वॉचिंग